और हम चल नहीं जात मानली रही। नहीं। हमरे तो माए बाप के निंदा एक दे ले भरनी हल, एकदम कले कल निकल के भागत रही। अच्छा। मांदर बाजी हल, सुते के मन करी बुचू। हम्म हम्म रीझ है तो। मैं हुआ फर्स्ट में स्टेज चढ़लो, ओकर बाद में मोके सिमडेगा पावर हाउस बोला ले, टीपी सिंह, रूपनारायण गंजू दुई गो रहे हुए मन बोला ले। हुए से मैं सिमडेगे से पढ़ाई बहुत लिखाई वगैरह कर कैसन माहौल रहे, आपने पढ़े पारले कि नहीं? ए बच्चो, पढ़े लिखे तो मैं नहीं पारलो, काले कि हमरो हमार स्थिति बहुत खराब रहे, बहुत खराब की बताबू रहूँ एखन बया जाब। बिहाने उठ के डूबा धर के हमरे बोर बिछे जात रही। बोर बिछे जात रही और बैठल रहत रही, जैसे एखन अम्बा फेरे बैठी से लेके। हाँ, बर जैसे पहले खाए ले। हाँ, तो बोर एक एक ठो गिरत रहे तो उके ओहे डूबा में सांघराई आनत रही और पूरा परिवार उके प्रेम से बैठ के उके बांट के खात रही जात रही। नहीं भेटात रहे खाना पीना 5 दिन 6 दिन 7 दिन 1 दिन ना। बागाने हमार लागे कत की सुंदर जीना बा, हाय रे दया जीना बागाने हम, हाय रे डोंगा आ डूबी गेलाय मैना, आ डूबी गेलाय मैना, हेठे बोटे जोरी छूटी गेल। 2 बजत है उस टाइम करी गाना है के। तो कर भिनसरिया चली। ओकर बाद में भिनसरिया गाना चलेल। मुर्गा जे बाहक देहले भेलै भिनु सरियाना, हाय रे उठू रे पूजानन विधि बिष्टो तिलचना है, आगे गोरी गजाना। अपने हर घड़ी गुनगुनाई ल या कहीं भी मौका मिले तो गावी लो, ओके सुनब ओकर बात खत्म कर। अच्छा ठीक है। हे आर दया चेरे हारा नगारे, चिरा हारा नगारे, इंद्रपति पुकारा ए भाद्रपति पुकार करे। जोहार नमस्कार, नागपुरी गोइठ चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हो गए। तो चलो आज एक ऐसा शख्सियत से भेंट करवाई ल जो महिला कलाकार हैं, पारंपरिक नागपुरी संगीत के आगे लेके बहुत दूर तक लेके गए हैं। नागपुरी कर जो महिला कलाकार हैं, गायिका हैं, जिकर में जानकी देवी, जसोदा देवी जैसन जे शख्सियत हैं, वो मनकर श्रेणी कर कलाकार हैं, वो मनकर समकक्ष कर कलाकार हैं, वो मनकर समकालीन कलाकार हैं। नाम है सुलोचना देवी। बहुत कोई आपने मन इनकर कैसेट में सुन हो, अब बहुत मन कर संग मधु मंसूरी, मुकुंद नायक मन कर संग में सुन हो, अब महावीर साहू कर संगे सुन हो, अब और भी बहुत सारा रामोची सिंह जैसन कलाकार मन कर संगे इनके सुन हो। अब और इनकर कैसेट जब बाजत रहे तो सीरीज चलत रहे, सुलोचना देवी भाग 1, भाग 2, भाग 3, इस तरह से। और ऐसा जंगल गांव से निकल के आवे न, जहाँ जंगल पहाड़ वन पहाड़ है, गुमला का राइडी है और इनकर गांव एकदम वन पहाड़ कर बीच में गांव है। आज हम उनकर घर बटे ही, तो चलो आज उनकर से भेंट करवाइल। दीदी आपने के बहुत जोहार। कैसन ही दीदी? बहुत सुंदर रहे के देखे तो बहुत मोके खुशी लागलक और खुश है, लेकिन का कहब, मैं तो जंगल झाड़ कर रहे होला। मोर गांव हो गेलक लाटू डूमर टोली। हाँ हाँ। वहाँ कर रहे होला है को, मोर नाम है के सुलोचना देवी और हुए से रौरे कहली तो मैं चल आई हूँ रौर से। नहीं, बिल्कुल बिल्कुल। एक्चुअली में हमरे का जंगल पहाड़ में गांव में ही जे नागपुरी कर जे संगीत है नी, नागपुरी कर जे संस्कृति है से बसेला रचेला बसल है, हुए से सब कुछ निकलेला। शहर में सब कहाँ मिली? हाँ तो सही। और अपने मन जे उस दौर में जे नागपुरी संगीत के स्टेज तक लाने में जैसे बड़ बड़ नाम जेकर में मधु मंसूरी हो गए, महावीर नायक हो गए, पद्मश्री मुकुंद नायक हो गए, जसोदा देवी, जानकी देवी, आपने मन जे हो गए, से मन कर एक टोली बाद में तो और आदमी मन जुड़ल है ओकर में। हाँ। लेकिन आपने मन कर नाम बहुत श्रद्धा से लेवल जाए, लेकिन गीत गोविंद बटे ई बटे आवेक में, गीत गोविंद बटे आवेक में कैसे शुरू कर लें आपने? आपने के प्रेरणा दिले गीत संगीत बटे आवेक? जे शुरू करे। हाँ। शुरू करे कन हे अलग बुझू, हमार जे पंचायत में राजकेश्वर सिंह मुखिया कहत रहे और हुए से हमरे के मुखिया साहब कहलें कि आवारे छोआ पुता मन रेती डमकचंग नहीं मन खेला और सीखा मन और वो हमरे मन तो बुढ़ाई जाब आइज निकाल नहीं हमरे यहाँ से चल जाब तो केहर सिखाई दे से नहीं तोहरे मन सीखा तो हो, लेकिन हमरे उनकर कहल मुताबिक हमरे चले के लागली। तो उनकर भतीजा हर जे कुसमत सिंह आई हैं रे साई तेरा बोले ही उनके, तो वो कहत रहे चला रे खेलबा चला मैया मन। तो हमर माए बाप मन चाहे गांव घर कर कहत रहे कि तोहरे मन ये सब काम करे में तोहरे के कुछ फायदा नखे, तोहरे ना कराओ। बहुत हमर इकर में गांव घर जानते आई कि करे के नहीं देत रहे, कोनो फायदा नखे तोहरे मन कहाँ हिया हुआ ऐसा करत रहा। लेकिन हमें नी मानली बात के और नी भी मानब, काले कि संगीत में एक तो दुख भी दूर है, खुशी भी आवेल, दू गो आदमी से बोले कर मौका भी मिलेल, ई हमरे के बहुत खुशी लागल। तो हमरे ई बात के नी सुनली और हुए से फिर शुरू कर हुए से हमें अच्छा, शुरू कर ले। जब छोट रहे होए सेबरा घर अंगना में सब होवत रहे होए करम जितिया सरोल में सेबरा तो गीत गोविंद तो पुरखा मन कर जे पीढ़ी रहे सेबरा तो बहुत चलत रहे और एखनो चलत है। एखन तो गुमला क्षेत्र में भी बहुत प्रसिद्ध है। हाँ चलत है। सबसे शुरू तो हमरे जैसे केकरो घर नावा गोते आई गेल ओहो दिन से शुरू करब डमकच खेले के लिए शादी ब्याह में। और करम हो गेलक तो जे दिन से जवा धरली ओहो दिन से शुरू करे कर देब एकदम जवा हमर बाढ़ी कह के ओहो दिन से शुरू करत रही गावे के। जवा कर जब तक करम पहुंचाते तब फिर बुहाए के तक पूरा चलत पूरा चलत रहे हो। लेके अब एखन कर तो और देखो का कहब डीजे फीजे मन के आने, लेकिन हमरे मन के तो नहीं पसंद लागेला। हमरे जे परंपरा जे संस्कृति जे पुरखा पाठ में जे पुरखा मन करते आइन है वही के हमरे पसंद करी और वही हमरे करते रह। हाँ तो जेकर में जे आदमी रहीम जाए हाँ। सेकर में करते करते। अच्छा ये सब अपने के गीत संगीत घर से मिलक तो माए बाप मन भी गावत रहे होई? मोर माए तो बहुत सुंदर गाना गावत रहे। अच्छा है कि न है खान? मोर माए है अभी। अच्छा अच्छा हाँ, है मोर माए, लेकिन एखन बुढ़िया ही गेलक। बहुत खुश लागल मोर माए, कहल कि मोर बेटी मन बहुत सुंदर एखन गीत गोविंद गावत हैं, नाचत हैं, डेगत हैं, खेलत हैं, चार गो आदमी से बैठत हैं उठत, बहुत खुश मन के आहे। पहले तो गाँव घर कर बात पहले कर बात जानते ही नहीं रे, बगड़ाई देबो ऐसा कर देबो गीत गावत हैं इस टाइप करत रहे। तो जैसे एखन बहुत समाज में ऐसा होवेला कि बेटी छुआ के बाहर गीत गोविंद करे ले नहीं जाए देवत रहे उस जमाना में। जैसे हाँ। जानकी देवी से बात होलक, जसोदा देवी से बात होलक, चाहे औरों मन से बातचीत कर ली तो मन बतात रहे कि नहीं बाहर गीत गोविंद करे जाए ले बेटी छुआ के का लेके भेजब। तो आपने के माए बाप मन रोकत रहे कि समाज मन कर कैसन उबरा दृष्टिकोण रहे, कैसन देखत रहे? हमरे के माए बाप समाज मन कटी के मन के का कहो प्रेशर मारत रहे, तो माए बाप भी हमरे के कहत रहे कि ना जवा ऐसन गोठियात हैं तो हमरे कहत रहे नहीं मानब नहीं मानली नहीं। हमरे तो माए बाप के निंदा एक दे ले भर निहल एकदम कले कल निकल के भागत रही। अच्छा। मांदरबाजी हल सुते के मन करी बुचू एकदम काय दिन तो हमें दरवाजा के फाड़ दी ही। अच्छा। और भाई भाई के चल जात रही खेले ले। अच्छा कोई उबेरा कर कोई गीत याद है का जे छोट बेरा अपने मन चाहे पुरखा मन जब हमरे कर जब बूढ़ पुरनिया मन गावत रहे होई हाँ। उबेरा कर कोई करम जितिया चाहे ऐसे कोई भी गीत जी के याद हुई अपने के पुरना गीत मन में? पुरना गीत है बुचू मैं बिहा होत रहे और मोर माए बाप ना जा कहत रहे खन नी माइन के मैं दरवाजा के फाड़ के भाई रहूं से खन गीत के बताई देत रहे। हाँ, हाँ, हाँ। जिंदगी है लंबा डोरी सोची बुझी चलू गरी जिंदगी हाय हाय रे दया जिंदगी है लंबा डोरी सोची बुझी चलू गरी तकदीर कर टूटल डोरी कोई नहीं जोड़ी तकदीर का टूटल डोरी कोई नहीं जोड़ी मुके कोई नहीं जोड़ी आयो जब माया छोड़ी कोई नहीं साथे जाई आयो जब ये सोना आयो जब माया छोड़ी कोई नहीं साथे जाई इसीटा कुटुमा गरी देव मुँह फेरी। ए गाना के गाओ तो आनंद है। कहलक कि छोड़ा मन के मना करे के नखे बुढ़ा जाए के देव खेले के देव कह के देखू तकर ओह दिन से जाए के लिए मौके दिलाए। अच्छा, यह गीत गावे के लागल खन। तो जब बाहरे जाए लागल तो मेरा कितना उम्र रहे होए कि हिने हुने जाए कर मौका मिलल, स्टेज बटे जाए कर कब कितना उम्र रहे होए? मोर स्टेज पर जाए कल मैं तो 11 साल से मैं शुरू कर रहा। इसने लहंगा मन पिंध पिंध के हाँ हाँ गावे के शुरू कर रही। तो एक ठो हमार एक ठो जाकिर भाई एती कासिर कर रहे कोला, वो कहला कि बहुत सुंदर गीत गावेल, इके स्टेज मने लेगू कह के। तो सबसे मैं फर्स्ट स्टेज चल रहा मैं शीशे में। अच्छा, मेला में? मेला में। अच्छा। इसने दशहरा रहे कि का यात्रा रहे, तो वह खने मैं हुआ फर्स्ट में स्टेज चढ़लो। उकर बाद में मोके सिमडेगा पावर हाउस बोला ले, टीपी सिंह रूपनारायण गंजू दुई गो रहे हुए मन बोला ले। अच्छा। हुए से मैं सिमडेगे से बहुत चमकलो मैं। अच्छा। हाँ, बहुत पसंद करे लागल तक। तो सिमडेगा कर संगे संगे कहाँ कहाँ और जाए कर मौका मिल? सिमडेगा कर संग में राउरकेला, हिने छत्तीसगढ़, रांची, दिल्ली सबे जाए कर मौका मिलिए गेल। अच्छा, आपने जब जात रहे तो वो मेरा महिला कलाकार में आपने जसोदा देवी, जानकी देवी रहे, और कोई महिला मन में रहे? नहीं, है दुए जन रहे से एखन तो। और आपने एगो गावत रहे। हाँ। और पुरुष मन में? पुरुष में तो बहुते रहे, मधु मंसूरी रहे, मुकुंद नायक रहे, रामोची सिंह रहे, मनोहर महांती रहत रहे, ई महावीर साहू ई रहल। यह सब मन तो सबकर से मौका मिल? सबकर से मौका मिल गेला एकदम। अच्छा, गीत संगीत बटे तो आपने रहीम गेले, अपने कर जे गांव है बन पहाड़ कर बीच में, पढ़ाई लिखाई वगैरह कर कैसन माहौल रहे, आपने पढ़े पारल कि नहीं? ए बच्चो, पढ़े लिखे तो मैं नहीं पारलो, काले कि हमार स्थिति बहुत खराब रहे, बहुत खराब की बताबू रहो एखन बया जाब बिहाने उठ के डूबा धर के हमरे बोर बिछे जात रही। अच्छा। बोर बिछे जात रही और बैठल रहत रही, जैसे एखन अम्बा फेरे बैठी से लेके। हाँ, बर जैसे पहले खाए। हाँ, तो बर एक एक ठो गिरत रहे तो उके डूबा में सांघराई आनत रही और पूरा परिवार उके प्रेम से बैठ के उके बाँट के खात रही और पानी पी के रह जात रही। नहीं भेटात रहे खाना पीना, 5 दिन 6 दिन 7 दिन 1 दिन अन्न भेटात रहे। गरीबी कर उसर माहौले रहे। हाँ। से ले तो हमरे के आदमी मन उबेरा गरीबी कर वजह से बहुत कोई आसाम बंगाल चल गए। हाँ, वैसन गरीबी वैसने होते अलग प्रोग्राम हो करेल तो कोई पैसे नहीं देन, पैसे नहीं रहे तो के दे हमरे के। अच्छा, जब एक चीज़ और पूछे के चाहिए, जैसे आपने कार्यक्रम करे होने जात रहे तो पैसा कितना मिलत रहे उबेरा? सबके ग्रुप में मिलत रहे कि अकेले भी देवत रहे? ग्रुप में हो मिलत रहे, कोई 1200 ग्रुप में 1200 मिलत रहे, तो उखे बाँटत रही, 4 गो 5 गो जात रही। अच्छा। नहीं तो मतलब 20 रुपया से मैं स्टेज प्रोग्राम कर रहा, 20 रुपया। अच्छा। यह कांसिर मेला इंद रहे। अच्छा। 20 रुपया दिल से ओहरे सु मजा आई गेल कि डबल पैसा एक लेके। उ जमाना में उ तो जमाना में। हाँ हाँ, 20 रुपया भी हाँ, बहुत महत्व रखत रहे, बहुत रखत रहे। चलो, बातचीत तो बहुत बेस होते। एकाध गो और कोई सन गीत जेके अपने के बहुत पसंद होई गावे में और सब बटे पसंद कर हो? सब बटे पसंद कर रहे, से वाला गाना सुनाई। रे जीव दादा जियक देवनी, जियाता भर प्रेम के निभाऊ, दया प्रेम के निभाऊ बुचू, जीव दादा जियक देवनी। 2 दिन गतिया रे ए छुट्टी एक दिन दुनिया, छुट्टी एक दिन दुनिया भाई, जीव दादा जियक देवनी। जियाता भाई नियत न मैलाऊ बुचू, नियत न मैलाऊ सोना, जीव दादा जियक देवनी। यह गाना में मुके दुनिया जान, यह गीत में सब जगह प्रसिद्ध, सब जगह गाना के बहुत पसंद कर रहे। कहल कि सुलोचना का बोलाइल दोसर गाँव कर नहीं, हमरो हो बोला बहुत पसंद लागल। हाँ। यह गाना में मैं सब जगह सब जगह। अच्छा, कैसेट उ बेरा कैसेट चलत रहे, एखन तो दूसर सिस्टम हो गया। तो कैसेट में सबसे पहले कौन कैसेट में गावे का मौका मिल रहे और के गवा रहे कैसेट बटे? कैसेट बटे तो है टिकरा टोली कहे ना, नगरी टिकरा टोली, तुलसी गोप, तुलसी गोप वह सबसे पहले गोई रहे। सब कोई को मौका दिवाला है, सबको मौका दिवाला है। बड़ा सुंदर मन कर परिवार बहुत सुंदर लागल, व्यवहार बहुत बढ़िया करत रहे। हम्म हम्म हाँ। अच्छा, जैसे कैसेट कैसेट मन जब चले लागलक, सब बटे नाम बाजेलक आपने कर, तो जे घर कर स्थिति रहे, आपने से बताले कि बर फर मन के आंबा जामुन जब जैसन सीजन उसन में आपने मन का परिवार चलत रहे, अन्न बहुत कम मिलत रहे। तो जब कार्यक्रम आपने करे लागल, जब स्टेज मन में जाए लागल, तो 2 पैसा आवे लागल, चाहे जैसन भी अगर कम बेसी, हाँ। तो घर की स्थिति सुधरलक कि उसने ही रहलक? नहीं, मैं कलाकारी लाइन में जब मैं स्टेज चढ़े के लागल तो इसने धीरे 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 घर सुधार होइए गेलक। हाँ हाँ। होइए गेलक। तकर तकटी खाए पिए साँझ बिहान पेट भर खाइए लेत रही। हाँ, कलाकारी में बहुत बाबा सुधार कर हल। का काम रहे? बाबा का करत रहे? बाबा तो फार्मन पर जात रहे। अच्छा। हाँ, फार्मन जे पर जात अपने मन का पारंपरिक काम है। हाँ, से काम है, उखे करत रहे। फार पजाए हसुआ बनात है, हर फार है सब ने। वह करत रहे। और खेती बाड़ी तो सन होवत नहीं रहे? जमीन जगह मोर बाप कर नखे जमीन जगह। अच्छा, तो जे भी भौरी जात रहे होई, चाहे जे बनात रहे से बनात रहे कर। उकरे में जे मिलत रहे उकरे में चलात रही कलवा बिहारी। बहुत तकलीफ में जिंदगी रहे, लेकिन कहीं ना कहीं संगीत आपने कितना दूर तक पहचान दिवाला। आपने मन कै भाई बहन रहे हैं वगैरह? मैं सबसे बड़ बहिन मैं है को। अच्छा। 3 बहिन आई हमें। अच्छा। सबसे बड़ मोह है को, मोर से छोट 2 जना है। अब भाई नहीं रहे? भाई न है। अच्छा। मोर हो भाई न है, मोर आयो ओकर भाई न है, ना मोर बेटी ओकर भाई न है। अच्छा। हाँ। मतलब कई पीढ़ी से चलत है तो बेटी। हाँ, आजकल तो बेटी। बेटी मन कर महत्व तो बहुत बढ़ जाए है। हाँ, राउरे मोर भाई आई बस। हाँ, ऐसा हजारों भाई भरल है, हमरे भी एगो कर में है। और हमरे चाहिए कि अपने मन कर जी नाम है, यश है, से फैले। हमारे काम करे कर पीछे करे उद्देश्य अपने के भी पता हो चाहिए, बताए चाहिए कि ये जे काम हुआ थे से कर में हम चाहते कि जे नागपुरी कर सेवी मन हैं, जे मन गीत संगीत से चाहे जे क्षेत्र से नागपुरी कर काम करत हैं या काम कर रहे हैं, जे एखन आदमी मन कर नज़र से विलुप्त होते जाते हैं और नया पीढ़ी के छुआ मन ये सब चीज़ के नहीं जाना था। नहीं जाना था। तो हमारा ये प्रयास है कि ई मन के बस फिर से सामने लाना जाए, आदमी मन इनके देखें, फिर से मन कर जे जस है यश है से फैले। और एक किताब बनाए कर हमारे भविष्य में संभावना है, जेकर में अपने मन कर जीवनी के हुआ पूरा किताब रूप में आवे, जेके वो अजर अमर रह जाए। जब अपने मन ही अगर हमरे ही हमरे आई रहब कल नहीं रहब, लेकिन वो चीज़ रह जाए, इससे प्रयास में करत ही। तो यही सिलसिला में अपने से बात होलक, होए कर प्रयास होलक, जेकर में बहुत सारा मन का सहयोग रहलक। इतना आदमी मन हमके फ़ोन करत रहे कि दीदी कर कब आपने लेवत हैं, कब लेवत हैं, और ये मौका बहुत दिन से रहे, आज ये पूरा होलक। और आगे बातचीत आप बढ़ी ले। जब घर परिवार में इस सब सब कुछ तकलीफ रहे, कार्यक्रम आपने मन जाए लागल, घर कर बाप कर माए कर सहयोग कर बिना तो ये संभव नहीं रहे। नहीं रहे। संभव होलक, सहयोगी में होलक। लेकिन जब शादी ब्याह जब होएला तो महिला पुरुष के तो उतना दिक्कत नहीं होएला कि चलो पुरुष है तो पुरुष वर्ग वो बड़ा चलत रहे। एखन महिला मन के उतना दिक्कत न खे, पुरुष मन में सहयोगी हैं, लेकिन जे बरा अपने मन कर काम होत रहे, जे बरा अपने मन काम करत रहे, से बरा पुरुष वर्ग कर भी सहयोग बहुत कम मिलत रहे। कम मिलत रहे। तो आपने कर जब ब्याह होएला तो हमरे कर जब हाटू हैं तेकर सहयोग कतई मिललक अपने के कार्यक्रम मन जाए के मन में? बहुत सहयोग मिललक, बहुत सहयोग। नहीं कहत रहे उनके, कोई समाज का आदमी नहीं गरियात रहे उनके कि अपन घर नहीं तो कहाँ भेजत थी? नहीं, वो कही देत नहीं कि मोर घर नहीं है कि मैं जहाँ मर्जी भेजो। जे हमर परंपरा जे है उ सब लुकत है, तो वह परंपरा जे जागे हमर पीढ़ी तो बीत गेलक, अगला पीढ़ी कर छोवा पुता मन जानबे तो काले मई के मना करूँ कही के वो खुश से भेजत रहे। हाँ। तो मतलब पूरा सहयोग, बहुत सहयोग। अब बिना सही देखो, बिना परिवार के सहयोग के तो आदमी काम नहीं कर सकेला। हाँ। तो परिवार का सहयोग बहुत है। अब हम तनिकुन ये तो अपने कर एक जीवन कर परिचय होला, कितना आपने कष्ट कर लें। हाँ। एक चीज और ई जगह और हम पूछे के चाहिए कि एखन तक अपने के बड़ सम्मान मन में कोई सम्मान मिल है, चाहे सरकार बड़ से, चूँकि क्षेत्र कर आपने बहुत प्रसिद्ध आदमी है, गुमला क्षेत्र में महिला कलाकार में अगर कोई प्रसिद्ध है तो आपने कर नाम है, और भी ये नाम मन है, लेकिन आपने कर सबसे बड़ा नाम है पुराना मन में से। तो एखन तक आपने के कोई सन सम्मान वगैरह मिल है या सरकार बट से कोई सहायता ऐसा मिल है जेके जेकर से आपने कर परिवार के सहयोग हुई है? मोके यह गीत गाते गाते हमर विधायक जीत बहान बड़ाई कहत रहे। गुमला में विधायक एखनो से हैं, प्रोफेसर रहे। ओहो गीत के सुनल हर मोके मिल रहे एगो इंदिरा आवास घर। अच्छा। दे रहे बस सरकार, बस वह घर मिल रहे और बाकी तो और नहीं मिल है। अच्छा, बाकी और सन कुछो सहायता नहीं, नहीं मिल है। इंदिरा आवास मिल कब मिल रही? ये तो कम से कम 30 साल कर पहले कर बात है। 30 साल तब तो घरो अब तो धंसे करे कर हो जाते, लेकिन आहे एखन ठाढ़ाई है, नीट टूट फाइट है। अच्छा। हाँ। तो एखन परिवार कैसे चलेला? परिवार चलत है, ठीक है चलत है। अच्छा। हाँ, ठीक है चलत है, वैसा तो नखे कैसनो चलत है, ठीक है चलत है। ठीक चलत है मतलब, लेकिन इतना बड़ कलाकार है नागपुरी क्षेत्र कर, खास करके गुमला क्षेत्र कर, जे अगर नामी नाम मन में से कहल जाए, लोक गायिका कर नाम अगर देखल जाए तो इनकर नाम बहुत बड़ा नाम है। हम चाहे कि जे देखे वाले हैं से मन अगर कोई सहयोग इनकर हो पारे तो सुलोचना देवी के जैसन व्यक्तित्व के सहयोग करे के चाहिए। हमरे भी प्रयास करब कि इनकर जे सहयोग हो पारी, जे बन पारी से हमरे भी करब। लेकिन गुमला क्षेत्र कर शान है, गुमला क्षेत्र कर ये बड़ नाम है, तो गुमला क्षेत्र कर आदमी मन के भी सामाजिक संस्था मन के भी कर पे थोड़ा सा ध्यान देवे के चाहिए, ऐसा हमार उम्मीद है, ऐसा कहे लागेला। मैं देखो धीरे छुआ मन के मैं नहीं जावत रहे, लेकिन मोर कमरा मैं रेंट में रहत रहो, से होठन बोलात रहो छुआ मन के आवा बच्चू सीख बहाल कही के। हाँ। टाइम निकले के छुआ मन के सिखात रहो। अच्छा, कितना छुआ मन के सिखाए हो? छुआ मन के एहो ठन सिखाई हूँ, एहो जगह सिखाई। अच्छा अच्छा। और मैं रहत रहो से होठन घरे हूँ सिखाई हूँ मैं। अच्छा। आवत रहे 8-10 गो चलिए आवत रहे। तो इंटरेस्ट लेवत रहे। हाँ, लेत अच्छा, एखन रहे। नया छुआ मन आधुनिक गीत मन के बहुत पसंद करे ना, तो पुरना गीत मन जैसे राग रागनी कर, जैसे डमका चंगनई झूमर झुमटा मन के, एखन तो अपने मन कर गांव घर में पुरना चीज चलते हैं, चलते हैं। रांची बटे हमीन जैसन तनिको को ना गड़बड़ा न के, तो शहर है के नहीं। तो का बटे पसंद एखनो करे न की? हमर बट ठेठे के पसंद करे ना। हाँ हाँ, ठेठ के करे ना। ये आधुनिक फाधुनिक मन के तो देखो तो हवा है के हवा में तो कुछ बहुत आधुनिक के कहूँ पसंद करे। हाँ, तो समय के साथ सब बदलाव हो जाएला, बदलाव हो जाएला। लेकिन हमर उमेर और हमर से कटी छोट उमेर हो ठेठे के पसंद करे ना। हाँ, हाँ। इस क्षेत्र में बहुत एखन भी बाचल है पारंपरिक चीज, जेकर में रामउचित सिंह जैसन बड़ कवि मन होले, जे मन क्षेत्र में बहुत काम करले, सहनी उपेंद्र पाल नहन हो गए जेकर बड़ नाम है। एखन लोक गायक मन में महावीर साहू मन जैसन बड़ बड़ नाम है। हाँ। जे मन लगातार नागपुरी का सेवा करत हैं। और भी बहुत सारा कलाकार मन है, नाम गिने तो बहुत मुश्किल है, इतना आदमी है, लेकिन पुरना मन में से आपने मन कर नाम है, तो आपने मन के जाने का अगर बात है तो अगर गुमला क्षेत्र कर जाना थी तो रायडी जैसन उसन प्रखंड से निकल के पूरा झारखंड में दिल्ली बम्बई तक पहुँचल, फिर नागपुरी संगीत के दूर लेके गए। सम्मान थोड़ा हम भी चाहे कि इनके मिले कि अपने कर जीवन और बेहतर होए। ई होलक हमरे करे अपने से नॉर्मल बातचीत। अब राग रागनी बटे हम जाइले। अच्छा। नागपुरी कर जो पारंपरिक राग रागनी मन है, बहुत सारा हम खोज कर ली तो बहुत सारा राग महिला मन कर है, जनाना माए बहन मन जेके गावे ना। बहुत ऐसा राग है जेके पुरुष प्रधान है, जेके पुरुष मन गावे ना। कुछ कुछ ऐसा राग है जेके दियो जन गावे ना। कुछ कुछ ऐसा राग है जेकर में गीत होवेला, सिर्फ बजा भी नहीं होवेला, नाच भी नहीं होवेला, ऐसा भी गीत हमरे के नागपुरी में। अपने महिला है तो अपने का राग में तो महिला राग बनकर ज्यादा पकड़ होगी। हाँ। डमकच कर बारे में जाने के चाहिए। डमकच में खरिया दोहरी झुमटा डमकच मन है। ये गीत मनकर अपने के कहाँ कहाँ पसंद करत रहे आदमी मन, और डमकच में कौन कौन गीत का अपने गावे कर मौका मिलत रहे? मौका मैं आकाशवाणी में मौका मौके मिल रहे, वो गाना के सुनाई देता मैं डमकच में बहुत पसंद कर रहे और उकरे से मैं पास भी हो रहूँ। अच्छा, आकाशवाणी आकाशवाणी से। हाँ। अच्छा, दूरदर्शन में भी आपने कार्यक्रम किया? हाँ, दूरदर्शन में हो मैं कर लो प्रोग्राम। एक तो साथ में गोवर्धन मास्टर से संगे कर ली हमरे। हाँ हाँ। उकर बाद में उनकर हम बहुत नाम सुनेलू, गीत बहुत लिखत रहे, गावत रहे। गोवर्धन मास्टर बहुत सुंदर गीत लिखत रहे और वो कहल कि मैया ऐसा करो अब रे एकला परीक्षा दे हुआ, तो सर परीक्षा मैं एकला दिल तो हुआ मैं पास हो गलो। हम्म। तो कर पाछे मैं अपन ग्रुप लेके मैं अकेले कर लूँ। अच्छा अच्छा। से एखन डमकच गाना गाई रहो। जीना बागाने हमार लागे कत की सुंदर, जीना बा हाय रे दया, जीना बागाने हमार लागे कत की सुंदर, साना घना फूल निभर लहसला डारी, साना घना फूल निभर लहसला डारी दया लहसला डारी। अंबानी जाम कठर ते तेर तू तो तमर से बोर, अंबानी जाम कठर ते तेर तू तो तमर से बोर, नेवा सा तालू नी ढेर सब धारी धारी, मेहनत बोल भारी भात लुगा देवे बारी, मेहनत बोल भारी भात लुगा देवे भारी, हरि नाथ नर नारी जीवन सुखुकारी। हे गीत के बहुत पसंद। आकाशवाणी में हर मौके। आकाशवाणी में के मौका दिवा रहे हैं अपने के? आकाशवाणी में तो मौका दिवा रहे मौके प्रमोद कुमार राय मन रहे हैं, संतू भाई। हाँ वो है प्रमोद कुमार राय। प्रमोद वो है वो दिवा रहे हैं। हाँ उनकरे नाम संतू भाई जो है वो प्रमोद कुमार। अच्छा वो है। एखन आपने एक हरिया डमकच कर गीत सुना है, दोहरी डमकच और झुमटा भी है, एक दूदू कड़ी का। अच्छा देखो एक खरिया डमकच कर बाद में तो दोहरी डमकच हैला, तो दोहरी डमकच में सुनाई दे थोड़ा और मन के। हाँ हाँ। जीरा हुली जीरा हुली जिरी हुली कनिया, जीरा हुली जीरा हुली जिरी हुली कनिया, जीरा हुली कनिया ले पयरी मंगुआली भाई पयरी मंगुआली, जीरा हुली कनिया ले पयरी मंगुआली भाई पयरी मंगुआली, जीरा हुली जीरा हुली जिरी हुली कनिया, जीरा हुली जीरा हुली जिरी हुली कनिया, जीरा हुली कनिया ले टड़िया मंगुआली भाई टड़िया मंगुआली, जीरा हुली कनिया ले टड़िया मंगुआली भाई टड़िया मंगुआली। दोहरी दोहरी डमकच कर हो गेलै। अच्छा जब कैसेट कर दौर रहे तो कौन राग कर गीत सबसे बगरा बेचात रहे? कौन गाना बेचात रहे सबसे, मतलब कौन, मतलब गीत तो बहुत सारा बेचात रहे हो, लेकिन राग में जैसे डमकच अंगनई झुमर झुमटा मन में से जे आपने गावत रहे तो सबसे बगरा रिकॉर्ड कौन राग कर करत रहे? जे रहे के सुना लो जिंदगी है लंबा डोरी सच बुझी चलू गोरी। कौन राग में रहे? डमकच रहे। डमकच उ सुन के कैसेट मोर बहुत बेचात रहे। अच्छा अच्छा। तकर एक महावीर साहू से दुयो जन हमें फगुआ दुयो जन हाँ हाँ गाई रहली। कौन वाला रहे होगी? अरे अरे हरे दया रारू बिना कैसे भी इता बुझी नागी हरी, रारू बिना कैसे भी तामुजी नागी, हरी हरी रारू बिना लगे मन दिन राति कछन, रारू बिना कैसे बीता मुझी नागी राधे, रारू बिना कैसे बीता मुझी नागी, रारू बिना कैसे बीता बुझी नागी हरी, रारू बिना कैसे बीता मुझी नागी। गाना के दुयो जन गई रही। अच्छा बहुत पसंद कर ले। बहुत पसंद कर ले, माए बहन मन बहुत दुलार और प्यार दिले, बहुत कैसेट चल की। अच्छा हाँ। अच्छा कैसेट जब बेचात रहे तो उकर से कुछ पैसा मिलत रहे, इनकम होत रहेगी? देत रहे जन बच्चो कैसेट बनाए जात रही से कम देत रहे, दे देत रहे 10 कतना देबै कि 400 500 600 रुपया, लेकिन ठीके लागत रहे। हाँ तो जमाना में उबरा उतना पैसा भी तो ढेरे होत रहे होई। और चूंकि कते बेचात है उस जमाना में रहे तो, और एक सके कई गो गीत उकर में रिकॉर्ड होत रहे, 5 गो 6 गो, मतलब एक ठो कैसेट में हमरे कम से कम 6-7 गो हुआ होत रहे, रिकॉर्ड होत रहे। रिकॉर्ड होत रहे। अच्छा, ये खन तो डमकच कर बात करत रही। आप डमकच कर अलावे जैसे अंगनई बटे, जनी झुमेर बटे हमरे जाइला, तो अंगनई और जनी झुमेर कर कोई कोई गीत आज के आपने की याद होगी? मतलब जनानिए झूमर, जैसे रौरे के खन सुना लो हाय रे जियो और जिए दो, तो उकर उदासी रौरे के सुनाई देतो हम। हाँ हाँ। हाय रे डोंगा आ डूबी गेलाए मैना, आ डूबी गेलाए मैना, हेठे बोटे जोरी छूटी गेल, डोंगा डूबी गेलक मैना जोरी, ए डूबी गेलक मैना, हेठे बोटे मोर जोरी छूटी गेल, हेठे बोटे मोर जोरी छूटी गेले डोंगा, अह डूबी गेलक मैना, आ डूबी गेलक मैना, हेठे बोटे मोर जोरी छूटी गेल। ई उदासी हल। ई के आधा रात खन गाबो ई गाना के, आधा रात खन गाबे, जैसे एक खरिया अंगने गावेल तकर ई हो गेलक आधा रात खन गाना। जैसे संझिया, पहिल संझा है नहीं, अधरतिया, भिनसरिया, बिहुनिया, ऐसन करम जितिया में जे गावे कर प्रचलन रहे। तो इकर बाद में भिनसरिया चली, अधरतिया कर बाद हे कवने चरया दहे ए गुंजार लागे सारो, ए कवने चरया बोले रात गे सारो, कवने चरया बोले रात, ए हासा चरया दहे, ए हासा चरया दहे गुंजो गे सारो, मेंजुरा चरया बोले रात गे सारो, मेंजुरा चरया बोले रात। ये भी आधा रातिया कर ठीक आब कहू कि 3 बजे 2 बजे थे उस टाइम कर ई गाना है के। अच्छा। तो कर भिनसरिया चली, उकर बाद में भिनसरिया गाना चलेल। मुर्गा जे बहाक देहले भेलै भिनु सरियाना, आहाय रे उठू रे पूता, गाय भैंसी छंदा छोरू ना, हाय रे उठू रे पूता, गाय भैंसी छंदा छोरू, गाय गेल रने बन, गाय गेल रने बन, भैंस गेल बिजू बन ना, हाय रे बिरदा रे बन, बृंदावने पनिया पिया बयना, हाय रे बृंदा रे बने, बृंदावने पनिया पिया बन। ये गेलो भिनसरिया। बहुत सुंदर और इतना सुंदर सुंदर राग है हमरे कर नागपुरी में। अच्छा, पुरुष प्रधान कर जो राग मन है से के आपने कैसेट मन में गाया है का? गाई हूँ मैं। जैसे बंगला हो गया, रंग गोलवारी चाहे झूमर, ये सब वो सब के भी गावत रहे? गावत रही। जैसे सबसे बड़का बंगला कहे ना, बंगला हाँ। सबसे बड़े बंगला होला, उके तो एक मुत का छुआ मन नहीं जाना, हमार पीढ़ी वाला मन जाने, रौरे के सुनाई देतो हाँ, बंगला। हाँ, हाँ। आगे गोरी गजानन विधि विष्णु तिलोचन है, आगे गोरी गजानन विधि विष्णु तिलोचन है, चांदा सूरज लेखे लागत गहना बंधु देवता, 33 कोटि मंगला चरण बंधु देवता, 33 कोटि मंगला चरण, सनका सनक नंदन समिधा चरण बंधु देवता, 33 कोटि मंगला चरण, शेषा शरद गण नारद दित पगन हे, से सासरद गण नारद दित पगन हे सनक सनक नंदन समिध चरण बंधु देवता 33 कोटि मंगला चरण बंधु देवता 33 कोटि मंगला चरण। ये हो बहुत गेल सुंदर, बांग्ला। बहुत सुंदर। बंगला कहे कर मतलब बंगला भाषा कर प्रभाव भी। हाँ। और पहले हमरे कर जे बकरी घर रहत रहे तहाँ अंगना में बंगला झूमेर झूमेर खेलत रहे तो बंगला कर झूमेर के प्रसिद्ध होलक। अच्छा, जे जनानी झूमेर है अंगनई है, अंगनई में बहुत सारा राग है, रसकिर्रा है, चाहे लुझरी है, और भी बहुत सारा राग मन है। सबसे बगरा आपने अंगनई कर कौन गीत के गावत रहे स्टेज मन में? स्टेज में हाँ ए दया ते खोरिया है के बुचू। हाँ हाँ ये तो अंगनई है के, लेकिन ये मतलब ई के तो अंगनई तरह रे के सुनाइए देलो। हाँ हाँ और हाँ सुनाइए देता। ए ए ए यो हो रे दया ई हाय रे दया कोई नहीं रही जग में तन छड़ी प्राण उड़ला गगन में हाय रे त गगन में कोई नहीं रही जग में ए झोपड़ी महल बासी झोपड़ी महल बासी कोई नहीं अविनाशी ये सबे यहाँ जाए में तन छड़ी प्राण उड़ला गगन में हाय रे त गगन में कोई रही जग ए दया कोई रही जग में। मैं मोर मन पसंद करे हे गाना मोर रहल। हाँ हाँ कतना निर्गुण भजन है, कतना भक्ति भाव से भरल कि दुनिया में जे भी है सके एक दिन जाए के है। जाके बहुत सारा राग रागनी ऐसा जे है नागपुरी में जे हृदय के कचटेल बहुत आनंदित करेल। और अंगनई तो महिला मन कर कंठ से जब फूटेल से कर बातें महिला मन कर कंठ से नहीं बहुत सारा ऐसा राग कर गीत है जो बहुत पसंद सुंदर सुनाएला। छुआ मन कर जन्म बेरा झांझन गावे ना वो बहुत सुंदर सुनाएला। हाँ बियाह गावे ना उकर तो कहे के ना खे कह के ना के कहनी गीत मन भी गावे ना कभी कहनी गीत के कुछ सुनाए कर मौका मिल है कोई नाती छुआ मन के चाहे के खुए भी उ तो कहत रही तो ठकुआ वाला उ तो चलत बहुत सारा ऐसा राग रागनी है। अब हम आगे तनिकुन बढ़त ही एखन ब्याह कर भी सीजन है, महिला मन कर कंठ से गला से ब्याह राग कर गीत बहुत अच्छा सुनाएला। नागपुरी में बहुत सारा ब्याह गीत है, हमको किताब बना ली जेकर में 56-57 तरह कर ब्याह कर राग है। ब्याह कर राग कर कोई गीत एक दो दो कड़ी कर। अच्छा मैं ब्याह गीत जैसे मैं बनाई हूँ। हाँ। वो गीत बहुत पसंद और बहुत चलत है गाना। अच्छा एक चीज और बताते, एखन तो जो बनाए से गावत थी आपने कोई गीत भी लिखा है ना का? हाँ बनाई लोन छोटे मोटे अपने से, लेकिन हाँ। लिखे पढ़े तो आपने नहीं जाना? नहीं नहीं जाना ना, लेकिन बनाई लोन गीत। तो के लिख देवे नो? क्यों नहीं लिखे ना ये म तो यहे में लिखन मन में है जे मन दिमाग में है दिमाग में लिख लोन। अब बगरा लोकगीत के गाविल जे परंपरा से चलते हाँ। आवत है लोकगीत गावन और अपन से बनाल कतना गीत मन होई जे दिमाग में होई? एखन तो दिमाग में नखे पूछू, लेकिन कम से कम मोर बनाल 15-20 ठो गाना तो ही ना जे दिमाग में चलत है। अच्छा बियाह कर आप एक राग दो तेज जे मोर गाना जे एखन मोर भागत है और बहुत सुनने को ला भाई बहन में इतना खुशी दे है इतना प्यार भाना दी है गाना के। हाँ। वह गाना के रह के सुनाई देता। हाँ हाँ ने मड़वा गड़ले बाबा मना चित कमड़वा ई मना चित कमड़वा अरे दया कच्चा झाली मड़वा में कच्चा झाली मड़वा में हरा दिल गुआले आयो हरा दिल गुआले बाबा रे कच्चा झाली मड़वा में ए हरदी लगुआले आयो हरदी लगुआले बाबा रे। ये गाना ए माहे बाप माया छोड़ी सुपली धरुवाले ठाकुर करंज फूले है रे ठाकुर लावा खेलुआले ठाकुर लावा खेलुआले ठाकुर रे। ये मोर गाना अच्छा, चले। अपने मनकर जे समाज है जेकर में बहुत सारा नेग नियम तो होबे करी, तो बियाह कर चूंकि नागपुरी में अलग अलग समाज में अलग अलग तरीके से भी गावे कर प्रचलन है। तो आपने मनकर जब शादी विवाह जब होवेला तो कैसन राग ये सब राग मन हाँ, चलेला? जैसे बारात आवेल ओकर राग हो, जैसे बारात आई गेलक, हाँ। दूरा लाई गेलक, उ कोनो को गीता है रिकायत गो सबके पूर्वे पश्चिमे साये जावल बाराती हरी री, पूर्वे पश्चिमे साये जावल बाराती हरी री, ई दुबरा में ठाड़ी हरी री, पूर्वे पश्चिमे साये जावल बाराती। जखन बारात आई जाए और दूरा में हो जाए ना और परिछन मन करे से खाना गाना है कि और ओकरे में जैसे बियाह में है, चाहे अम्बा बियाह कर हो गेलक, चाहे मटकोड़न कर हो गेलक, चाहे घिउढरी मन कर हो गेलक, सिंदूर बदन मन कर हो गेलक, सबसे बगरा पसंद बियाह में कौन राग कर गीत के करन, कौन बरन कर गीत के? बिहा तो बरन कर तो यही जो बिहा गीत के और सबसे स्टेज बेसी पर में सबके गावे को मौका मिलत रहे? नहीं, स्टेज में तो बिहा गीत मन नहीं गावे ना। हाँ, नहीं, हाँ, फरमाइश मौका फरमाइश नहीं करे ना। हाँ, हाँ। हाँ, लेकिन शादी बिहाह में करे ना फरमाइश। जैसे आपने जात हो भाई कहूँ शादी बियाह में, हाँ। तो जरूर फरमाइश करत हाँ, होबे। कहे ना के दीदी रे सुनाई दे तो बिहा गीते को रे तो कटी पुरना आदमी ने कि रे सुनाई दे कहेन खन सुनाई देविला। अच्छा, एखन नया छुआ मन चूंकि बियाह में तो अब उसन नेग दस्तूर भी अब बहुत कम हो गेला। हाँ, कम है। काले कि अब बफर सिस्टम चले तो खाए पिए भी अब खड़ा होके खाए ना, तो अब गारी गीत मन भी न खे, गारी गीत मन अब होइए न, खत्म कभी हो अब गेला। खत्म हो गेला। अब वो जे आनंद देवत रहे, जो खुशी देवत रहे, से तो अब खत्म हो गेला। एकाएक दूगो और बियाह गीत, ओकर बाद फिर हमरे बातचीत करब। बियाह गीत। कोई और उसने याद होगी तो? बियाह गीत है ए कोन रया हारलय कोन रया जीता दुयरे समधिया बैठाए जांगा सरिया खेलाए जुहा सरिया रे। ए दुल्हा रया जीतलय कनिया रया हारलय दुयरे समधिया बैठाए जांगा जरिया खेलाए जुहा सरिया रे। दुयरे समधिया बैठाए जंगा जरिया खेलाए जुहा सरिया रे। के बहुत सुंदर, जेखन बहुत दुयो सुंदर। समधी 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 जोरत है जोरत से। है से खाना खे के हाँ। हो। तो न बियाह कर तो ऐसा नेगे है नहीं, और कर गीत है तो ना आनंदित करे इतना आनंदित मन के करेला। हृदय। अगर बेटी कर बियाह है तो बहुत कोई तो काइन जावे। हाँ, काइन जावा। चाहे विदाई कर है चाहे कुछ, विदाई में तो इतना मार्मिक होएले कि जैसे लागेल कि घर दूरा अब छूट जाते हैं होकर। हाँ। जैसे आदमी में इतना भाव विभोर हो जाए ना, माए बाप सभे कांदे के लागे, तो विदाई कर तो गीत तो कह के न के। वो तो मोरो कांदे ना बचो, माए कांदे रसे रसे बाबा कांदे सभा बस, ई बाबा कांदे सभा बस, भाई कांदलय तैयारी छातर आब बेटी जाबे ससुर आबे बेटी पर घरे रे। भाई कांदलय यारी छातर आबे बेटी सुना भेल जाबे बेटी ससुरारी रे। उतनो कांदले की गागाले, जब परंपरा होते आई है तो बेटी के तो जाके पड़ी ससुराल। हाँ, पर घर तो कर पर अधीन घर कर अधीन में रखे पड़ी। माँ कांदे की भाई कांदे की पिछड़ा तरे कांदे की मारवा तरे कांदे, उके तो जाके है के ससुराल। अच्छा एक चीज और है जगन, शादी ब्याह कर बात अलग तो पूछी ना कि अपने कर ब्याह जे उमेर रहे होई से बड़ा होई होई तो बहुत छोटे में हो जाए होई। हमर तो बहुत छोटे में होई अभी चो। एखन बेटी छुआ मन बहुत कोई पढ़त लिखत है। हाँ। और एखन तो बहुत आगे बढ़त है छुआ मन, बेटी छुआ मन बहुत सुंदर सुंदर गीत मन भी गावत हैं, बनात हैं, पढ़े लिखे में भी बहुत आगे बढ़त है, IAS बनत है, नेता मंत्री सब बनत है। ऊ जगन से अपने मन कर जे समय रहे और एखन कते बदलल दिसेला अपने के? बहुत बदलल है। और ये बदलाव सही है कि नखे? सही है। आगे का रहल कि पढ़ल लिखल नहीं रहे, शिक्षित बहुत कम रहे, और एखन सबकर घर में पढ़ल लिखल सब कोई हो गेल, खाए पिए के हर चीज एखन घर में सबकर घर भरल पड़ल, भरल पुरल है। हाँ। सरकारो बहुत ध्यान दिल जे कि घर घर सब कर ले चाउर दाल इतना कि बोरा बोरा के और कमाए के नहीं खोजत है एखन। हाँ। या एखन कर छुआ पुता मन जे अलबेला बोलत बुलत है से मन कमाए के नहीं खोजत है। अरे हमार घर में तो देते आए चाउर दाल, चाउर देवत है। हाँ। मैया सम्मान योजना भी देते है, हाँ। वृद्धा पेंशन मन भी मिलेला आदमी मिलत के। है, हाँ। और एखन बहुत जगह घर मन भी मिलत है, तो बहुत सुविधा हो गया हाँ। आदमी के, बिजली पानी सब जगह सब कुछ मिलत है से एखन सुविधा एखन सरकार मोदी बहुत सुंदर दे दी है। एखन चाउर दाल घर घर एकदम हमरो खुशी, घर घर गैस चूल्हा और का सुविधा देबे इतना ले। हाँ, पानी भी घरे, पानी भी एखन महिला राग मन कर चर्चा करते रही दीदी। हाँ, जेकर में अंगनई डमकच मन बहुत सारा चर्चा कर ली, जेकर में बियाह कर बहुत सारा गीत मन। अच्छा कभी आपने के झांझन गीत मन गावे कर मौका मिलला? झांझन गीत कभी गाया है आपने? हाँ, जैसे छुआ जन्म कर छठी कर जे गावे ना। ए बच्चू हमर देहात में तो उ सब छठी मन गीत मन उतना उ नी गावत रहे, छठी मन गीत नहीं गा नहीं बहुत छूत हो जाई कहत रहे। हाँ, सेल नहीं गावत रहे। सेल नहीं गावत रहे तो छूते हो कहत रहे। जब से छठी नहीं गुजरल ले उकर घर जाना आना छोड़ देवे, छोड़ देवत रहे। हमर और छठी जे दिन रहे ओकर बाद गावत रहे। हाँ गावत रहे, पढ़ लिखे गावत रहे जैसे अंगने मन गावे। हाय रे सुतल छुआ जाई गेलक, कांदे कांदी माँ के बोला सुतल छुआ जाएगी गावत रहे छोटी बेरा। अलग अलग क्षेत्र में अलग अलग परिचय है। अब चलो तनिक जाइल पुरुष प्रधान बटे जे मर्दाना पक्ष कर गीत है, जेकर में एक तो आपने से सुन ली, एखन फगुआ भी सुन ली, बंगला झूमर भी सुन ली, एकाएक गो मर्दानी झूमर और रंग कर सुनब, रंग कर एकाएक गो गीत। अच्छा ये गाना के बनाई रहे रामउचित सिंह। और रंग वह गाना के मैं सुनाई देता हूँ एक कड़ी। ये रे सुंदरी नारी, ये रे सुंदरी नारी, अति सुकुमारी मृगालोचनी, हाय रे मृगालोचनी, हरि लेली मोर तन मन सजनी, हाय रे मृगालोचनी, ह ह मृगालोचनी, हरि लेली मोर तन मन सजनी। सावन घाटा, केसा सावन घाटा, आचरे किनारे मृगालोचनी, हाय रे मृगालोचनी, हरि लेली मोर तन मन सजनी, हाय रे मृगालोचनी, ओय रे मृगालोचनी, हरि लेली मोर तन मन सजनी। हलक रंग बहुत सुंदर, बहुत सुंदर बनाई है गाना के। अच्छा आपने जब गावत रहे तो केकर लिखल सबसे बगरा गीत के गाना है? सबसे बगरा तो मैं रामउचित सिंह कर गाना के गई हूँ। अच्छा, उनकर गीत के बगरा। हाँ, गीत के गावे के मौका मिललक। मौका मिललक मोके। रामोचित सिंह, मनोहर महांती, गोवर्धन सिंह, उनकरे गाना के। गोवर्धन सिंह कर कोई गीत याद है का? उनका बहुत नाम सुनील हम। उनकरे गाना के गाई रहो मैं, हाय रे दिया कोई नहीं रही जगह में, उनकरे गाना है के। अच्छा अच्छा। उनकरे गोवर्धन मास्टर। कहाँ घर उनकर रहे? भेलवाडी, एखन तो नखई हो। अच्छा। नखई दुनिया में नखई। तो बहुत सारा गीत लीक हो गए। लीक जुन हो है, लेकिन अच्छा करो बेटा हर मन ठन से मांगले हल देते हैं जुन। अब पता करे कोई, चूंकि हमारे रिसर्च में लाना चाहिए उसन आदमी मन जे मन बहुत बढ़िया, चूँकि उनकर हम नाम नहीं जानत रही, लेकिन आपने ही मन जैसन जे कलाकार मन है से मन कर से बैठा थी तो उनकर नाम बहुत चर्चा में आवत है, गोवर्धन मास्टर का। हाँ मास्टर का। तो अब उनकर हमरे कर खोजे के बार जिम्मेवारी है कि उनकर जगन कितना गीत रहे। अब अखर नखे तो उनकर जो परिवार है से कर संपर्क करल जा सकेला। एकाएक को मर्दानी झूमेर कर अगर कोई राग आपने गावे ना का मर्दानी झूमेर? झूमेर गावन। अच्छा। हाँ गावना। चला जवान चला, चला जवान चला, मिली सीना ताइन के, विजय कर अभिलाषा मन में ठान के, हरे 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 चला जवान चला, मिली सीना ताइन के, विजय कर अभिलाषा मन में ठान के, क्रांति मसाले धारी फूक देला रन भेरी, हाथ में धरि चला, हाथ में धरि चला, तीर कमान के, विजय कर अभिलाषा मन में ठान के। बहुत सुंदर, बहुत सुंदर। बहुत सारा राग रागनी पे हमरे चर्चा कर ली, इतना सारा राग रागनी, हर राग पे अगर हमरे बात करब तो 2-3 दिन लग जाए। मेन मेन राग पे हमरे कुछ कुछ बात कर ली। मेन हमार मकसद है कि अपने कर जे जीवन परिचय है या अपने कर जे संघर्ष है से आम जनता तक पहुँचे। ओहे लखे एक समय रहे कि आपने मन कर नाम कर तुति बोलत रहे, अच्छा फलना गायिका आए हैं, फलना गायक आए हैं, तो स्टेज और गांव गंजार में सब जगह नाम प्रसिद्ध हो जाए। अभी एक समय ऐसा अलग कि एखन सुलोचना देवी, जानकी देवी, जसोदा देवी जैसन बड़ बड़ कलाकार मन का आदमी मन अब नाम से भुलाए जाते हैं, नया पीढ़ी का आदमी मन नहीं जानते हैं। तो हमारा प्रयास है कि नया पीढ़ी का आदमी मन अपने मन के फिर से जाने, चूँकि अपने मन का इतना संघर्ष है, इतना काम है। आज नागपुरी संगीत इतना विशाल बरगद का रूप धैर्य है, तो कहीं ना कहीं अपने मन जैसन गायिका मन कर, अपने मन जैसन जे नागपुरी सेवी मन कर योगदान करे वजह से हुई है। तो हम चाहिए कि अपने मन कर जो संघर्ष है, नागपुरी संगीत कर जो यात्रा है, वो थोड़ा सा और समाज तक पहुँचे, जहाँ तक एखन तक अपने मन के नहीं जानल जाएला। तो आज हमरे कर बातचीत बहुत अच्छा होला, अपने कर इतना समय ले ली, हम अपने भी इतना समय दिली। जाए से पहले, अपने से विदा ले से पहले कोई ऐसा गीत जे कि आपने के बहुत पसंद हो, जे कि आपने हर घड़ी गुनगुनाई ल या कहीं भी मौका मिले तो गावी लो, ओके सुनब ओकर बात खत्म करो। अच्छा ठीक है। आरे दिया चेरी हरा नघारे, चीरा हरा नघारे, इंद्रपति पुकारा, ए भाद्रपति पुकार करे, कुदे गिरधारी, ये कुदे गिरधारी, मारी विपत्ति बेगिहारा, खींचे चिरी मोरी, खींचे चिरी मोरी, मारी विपत्ति बेगिहारा। ए दया दुष्ट दुशासन चाहे तो नहागना, हाय रे चाहे तो नहागना, ए जड़ा बेबिचारी खींचे चीर मोरी, मारी विपत्ति बेगिहारा, छेके बनवारी इछे के बनवारी मारी विपत्ति बेगिहार। बचपन मोर पति है नीर बलवती, ए उचित शरण पड़ी, उचित शरण पड़ी मारी विपत्ति बेगिहार। खींचे चीर मारी इछे के बनवारी मारी विपत्ति बेगिहार। ए गाना मैं गुनगुनाते रहन बुचु गाना। बहुत सुंदर दीदी, बहुत सुंदर। और बहुत बहुत आपने के आभार, कितना सारा समय दिलें और आपने कर बहुत सारा अनुभव हमरे जाने कर प्रयास कर ली। जे पुराना जमाना में अपने मन इतना संघर्ष करके नागपुरी संगीत के, नागपुरी संस्कृति के आगे बढ़ा लें। एक समय रहे कि आपने मन जगन खा लेनी रहे तो बर कर जो फर रहे से के जमा कर कर खात रहे, बाप माए कर सहयोग परिवार बांट के खात रहे और वो भी बहुत कष्ट से जिंदगी चल रहा। और लेकिन अपन गायन के क्षेत्र के नहीं छोड़लें, पढ़ाई लिखाई तो नखे लेकिन इतना सुंदर गायकी और इतना सुंदर। तो चलो हम चाहिए कि आपने के जी जस है, आपने कर जी यश फैलल है से और फिर फैले, यह उम्मीद और विश्वास के साथ आपने से विदा मांगा थी। फिर हमरे कोई विषय पे जब बेरा मिली तो फिर बातचीत करब। बहुत सुंदर और समय मिल के बहुत खुशी हलक और यह लेके मौका और मन देते रह मिले जुले कर। नहीं बिल्कुल बिल्कुल, हमार तो एक प्रयास है कि एक तो पढ़े के समय हम झारखंड घूमे के नहीं पारली, छोटा नागपुर क्षेत्र में भी नहीं घूमे पारली, तो एगो बहाना भी हमके मिल गया कि चलो अब अलग अलग जगह में घूमे। तो हमारे पहले राइडी का नाम सुनते रहे, हमारे फूफा हुआ जॉब करत रहे, पुलिस में रहे, तो चूँकि नक्सली क्षेत्र कही के बहुत आदमी डरात रहे, तो एखनो डर कर माहौल है शहर मन में, लेकिन ऐसा वन पहाड़ कर बीच में गांव और ऐसा जगह से ऐसा गायकी, इतना प्यार जहाँ नागपुरी कर सुंदर संस्कृति विकसित हुई है, इतना निश्चल संगीत है, से कर कहे के नखे अपने मन कर ही then है कि नागपुरी संगीत आज बहुत बड़ रूप धारण कर रहे, हजारों लाखों गायक मन इकर से निकल हैं, कहाँ से परंपरा चलक और एखन तक चलते हैं, कतना नहीं कतना धार में बह गए, बहाए गए और बहते रह बहाते रह, लेकिन नागपुरी संगीत कर जे धार है से बहत है, से बहत है। अपने मन जैसन संगीत प्रेमी मन इकर चीज़ के सींचत हैं, आगे लानत है। बहुत बहुत आपने का आभार इतना समय देवे में। और चलो आपने मन के हमरे कर बातचीत कैसन लागलक दीदी से, पुराना आदमी है जे खास करके जानकी देवी जसोदा देवी कर संग में जे तीन त्रिमूर्ति रहे नागपुरी गायिका कर क्षेत्र में, ई मन कर तीनों कर नाम बाजल रहे और ई तीनों कर जे संगीत यात्रा चलक नागपुरी में महिला मन कर कलाकार मन कर द्वार के खोलक, दरवाज़ा के खोलक और हुए से आगे बढ़लक। आज हम रायडीह प्रखंड में इनकर गाँव बटे ही और इतना दूर में ऐसा जंगल पहाड़ गाँव में भी जहाँ नागपुरी का संगीत जन्मेला, उपजेला, बढ़ेला, तो हम चाहिए कि इनकर यश फैले, इनकर जो दिन है और अच्छा होए, स्वस्थ रहें, कुशल रहें, यह लखे गीत संगीत के सेवा देते रहें। पढ़े लिखे में तो गरीबी स्थिति चलते पढ़े नहीं पा रहे, लेकिन जे नागपुरी संगीत के प्रति इनकर प्यार है, इनकर दुलार है, वो इनके अलग बनाए ला। गुमला क्षेत्र में बहुत प्रसिद्ध व्यक्तित्व कर धनी हैं। हम चाहिए कि जे भी सहयोग हो पारे इनके आय वाला समय में हमारे बट से जे भी हो पारे हमरे करब। आइज लागिन इतने आपने मन यह लखे हमरे कर सपोर्ट बनाए के रखो। तब तक लागिन सब कोई के जोहार करती दीदी। हाँ, जोहार करती सब कोई के जोहार।